42 to 45 43 నుంచి 45 వరకు చదువుకున్నాం. Children, please sit. Now going out when the meeting is going on. Okay. Luke 6:43. లూకా 4:43. 6:43. For no good tree bears bad fruit, or again does a bad tree bear good fruit. ఏ మంచి చెట్టును పనికి మాలిన ఫలములు ఫలింపవు, పనికి మాలిన చెట్టు మంచి ఫలములు ఫలింపవు. और ना तो कोई निकम पेड़ जो अच्छा फल लाए। निकम्मा पेड़। 44th verse. For each tree is known by its own fruit. For figs are not gathered from thorn bushes, nor are grapes picked from a bramble bush. ప్రతి చెట్టు తన ఫలము వలన తెలియబడును. ముట్ల పొదలో అంజూరపు పండ్లు ఏరుకొనరు, కోరింద పొదలో ద్రాక్ష పండ్లు కోయరు. हर एक पेड़ अपने फल से पहचाना जाता है, क्योंकि लोग झाड़ियों से अंजीर नहीं तोड़ते और ना जड़बेरी से अंगूर। हालेलुया। Serious friends. देखिए प्यारे मित्र, Jesus says here is प्रभु చెప్తున్నాడు, जीसस क्या बोल रहे हैं? No good tree bear bad fruit. ఏ మంచి చెట్టు పనికి మాలిన ఫలాలు ఫలించదు. देखिए अच्छा पेड़ बुरा फल नहीं लेके आते हैं, है ना? अच्छा पेड़ बुरा फल लेके नहीं आते हैं। And the bad tree will not bear good fruit. చెడ్డ చెట్టు పనికి మాలిన చెట్టు మంచి ఫలాలు ఫలించదట. जो बुरा है पेड़ वो अच्छा पेड़ वाला नहीं है, उनमें अच्छा फल नहीं आते हैं, कांटों से सेब नहीं आते हैं। Each tree is known by its own fruit. ప్రతి చెట్టు తన ఫలము వలన తెలియబడును. हर एक पेड़ उनका फल से हम पहचान सकते हैं। सेब आएंगे तो वो पेड़ किसका पेड़ है? सेब का पेड़ है। हालेलुया। आएगा तो अमरूद का पेड़ है। Serious friend. देखिए प्यारे मित्र, We will know the tree only by the fruit. ये फल से చెట్టును బట్టి ఫలమును బట్టి ఆ చెట్టు ఎలాంటిదనేది మనకు తెలుస్తుంది. किस प्रकार का फल लाते हैं, तब हम उसको हम बोलते हैं अच्छा पेड़ है। क्या आ रहे हैं? अच्छा फल आ रहे हैं। बच्चे लोग समझ रहे Right. हैं? Right? We will see only trees, not fruits. మనం ఎప్పుడు చెట్లే చూస్తాం, ఫలాలు చూడం. हम पेड़ को देखा, कितना बड़ा पेड़, कितना ऊंचा है, फल नहीं देखते हैं हम। Everything will see only outside, not inside. ప్రతిదీ పైన చూస్తాం, లోపల చూడం. इंसान का स्वभाव है, सब हम बाहर के देखते हैं, अंदर कैसे हैं हम देख नहीं पाते हैं। At the time of marriage, వివాహం అప్పుడు जब शादी के समय what we see, ఏం लोग చూస్తాం? क्या देखते हैं? What we see? क्या देखते हैं? How color she is. वो गोरा है, Because she is fair. తెల్లగా ఉందా లేదా? गोरा होना है, What caste he is? ఏ కులం? किस का है, जाति, ऊंचा जाति, ब्राह्मण किस है, क्या है, How much he studied? ఏం చదివాడు? ना पढ़ाई क्या है, What job? ఏం ఉద్యోగం? क्या कर रहे हैं, How much? नौकरी क्या How है, much property? ఎంత ఆస్తి ఉంది? कितना घर है, कितना पैसा है, No? We see all these things, no? सबको हम देखते हैं प्यारे मित्र। Nobody will see कोई भी whether he is humble or not. दीन है क्या, मेरे से How much he is humble? ఎంత దీనమైన వాడు? अच्छा बुद्धि है, अच्छा आदमी, अच्छा स्त्री, How much humility is there in him, in her? ఎంత దీనత్వం ఉన్నది వానిలో? कितना दीनता है, How much holiness is there? ఎంత పరిశుద్ధత ఉన్నది? मेहनती करके काम करके परिवार, How much love is there? ఎంత ప్రేమ ఉన్నది? सच्चाई प्यार है क्या, Only they will see after marriage all these things. పెళ్లి తర్వాత ఇవన్నీ చూస్తారు. ये सबको देखते हैं, Then they will weep. तब रोते हैं। मैंने सोचा बहुत अब बूढ़ है, They will cry lifelong, ఏడుస్తూనే ఉంటారు జీవితాంతం. लड़के
Why? के रोक के रखा By seeing outward beauty of the tree. Huh? ఆ పై చెట్టును చూసి सिर्फ बाहर का खूबसूरत बाहर को देख के सब किया but only sour, all sour fruits. देखिए చేదైన ఫలములు పుల్లటి ఫలాలు వస్తూ ఉన్నాయి. बुद्धि खराब है इसलिए फल पूरा मुंह से बुरा शब्द कार्य करने वाला का पूरा बुरा का कर रहा है Sister, बहुत अच्छा है. Huh? Nice sleep. Get up, stand up. उठो, नहीं निलबड़ में निलबड़ वैसे तो. You see this friends? देखिए प्यारे मित्र We are wasting time here, coming and wasting. हम यहाँ आके भी हम टाइम Huh? वेस्ट कर रहे हैं I asked one person asked me, what is the time of your prayer meeting? The प्रार्थना कोट meeting and all आपका that. प्रेयर कितना टाइम आपका संगति उसने I felt shame telling मुझे our people will come at 12:30, 1 o'clock. हमारा लोग साढ़े He said, what pastor? Your people has no, huh? No brain or what? क्या इतना लेट तुम्हारा God's children should at least by 9 o'clock should be there in prayer meeting. संडे 9 గంటల కన్నా ప్రార్థనలో ఉండాలి. इतना देर में गए आपका संगति No brain or what? क्या तुम्हारा लोग Are they coming to worship God परमेश्वर को निहारने के लिए आ रहे or wasting time ये here? तो टाइम वेस्ट कर रहा है We are just coming to waste our time. हम हमारे वेस्ट करके टाइम फिर हम Tired. Sunday also you can't take leave. संडे में भी हम थक जाते हैं हम छुट्टी नहीं कर सकते हैं संगति में आने के लिए बहुत मुश्किल है थोड़ा लोग को The Bible says बाइबल here, यहाँ बोल रहे हैं trees will be known by the fruits. हमारा फल हमारे जीवन में किस प्रकार का फल आ रहे हैं उससे लोग परमेश्वर पहचानते हैं हम अच्छा पेड़ है What बुरा fruit पेड़ है। is coming out of your life? किस प्रकार का फल आ रहा है हमारे जीवन में Are you bringing anyone to God? परमेश्वर के सन्निधि में हम किसी को लेके आ रहे हैं You yourself come very lazily. हम भी बहुत आलसी से देर से उठ के बहुत से लेट से हम चर्च समिति में पहुंचते हैं 11:30 meeting is you come at 12:30, 1 o'clock. 11:30 बजे में फिर 11:30 बजे 1 बजे में हम पहुंचते हैं What example, what fruit you are हम bringing? किस प्रकार का फल लेके आ रहे हैं प्यारे मित्र So many years you are coming here. हम साल से आ रहे हैं You are wasting this place. हमारे समय को हम वेस्ट कर रहे हैं You see, this kind of hall, if you want to take rent, इस तरह का छोटा जगह हम भाड़ा में जाना है तो you know how much rent? कितना रेंट Abhishek Gandhi? बहुत रेंट This much place, how much rent will be in this place? ये एमएलए और प्लस हां 30 Come on, tell. 15, huh? Can you get it? 20 she's saying 30 Huh? 30 30,000, 40,000. 40,000 30,000 लेंगे You don't have any value. Coming freely, no? हम फ्री से यहाँ आ रहे हैं Everything is free, no value. सब कुछ आपको मुफ्त में दे रहा है You know, many churches are squeezing people. बहुत सारे चर्च में वो लोग Bring tithe. 10 देना है इतना पैसा देना है पैसा दो लेके लोगों को बोल रहे हैं Bring your tithe. तुम्हारा दशमांश How to pay the rent? रेंट देना है चर्च के लिए Because we are not squeezing, you don't have value. हम सबको फ्री दिया है You will come at 12:30, you have 1 o'clock, you will not come for Sundays, some Sundays. आएंगे तो 12 बजे आते नहीं तो 12:30 बजे आते If you feel like coming, you come. If you feel like sleeping, you will sleep in the house. हमको आना You है feel like going for a picnic, you will go on picnic Sunday. तो हम आएंगे काम होगा तो काम में पड़ No जाएंगे value. नींद करेंगे तो नींद करेंगे मम्मी उठना है बहुत सारे समय बोल के बेचना You will know the tree by the fruit. What fruit you are bearing. इस प्रकार का फल हम लेके आ रहे हैं प्यारे मित्र The Bible says, Jesus says बाइबल here, यहाँ में जीसस ने बोल रहे हैं 45th verse, 45 वचन में the good person out of the good treasure of his heart produces good, and the evil person out of his evil treasure produces evil. भला मनुष्य अपने मन के भला भंडार में से भली बातें निकलता है और बुरा मनुष्य अपने मन के बुरा भंडार से बुरी बातें निकलते हैं సజ్జనుడు తన హృదయమును మంచి ధన నిధిలో నుంచి సద్విషయములను బయటకు తెచ్చును, దుర్జనుడు చెడ్డ ధన నిధిలో నుంచి దుర్విషయములను బయటికి తెచ్చును. क्योंकि जो मन में भरा है वही उसके मुंह पर आता है Out of the abundance of the heart his mouth speaks.
హృదయము నిండి ఉండు దానిని బట్టి ఒకరి నోరు మాట్లాడును. Out of the abundance of his heart mouth speaks. किससे बड़ा है मुझसे वो ही हमारा जीवन से बाहर आता है. हमको अच्छा मन है तो अच्छा कार्य हम करेंगे. So good person अच्छा मन, अच्छा आदमी, अच्छा brings मनुष्य good अच्छा out of his good heart. अच्छा भंडार, अच्छा कार्य लेके आते हैं. हालेलुया, Hallelujah. हालेलुया. The bad person, जो बुरा होता है, indisciplined person, उनमें डिसिप्लिन है नहीं जीवन में, he will bring only evil, bad, dirty. बुरा ही लेके आते हैं. आलसी से जो भी समय में उठते हैं नहीं उठते हैं, No shame. वो शर्मा भी नहीं पड़ते हैं कि उनका जीवन इतना बुरा है. So one man said, pastor said, एक पास्टर ने बोला, I can move the roller, I cannot move my people. Huh? Roll button అయినా move చేయగలను కానీ హృదయాలను కదిలించలేను అంటున్నాడు. I can't change these people. उसको भी मैं बदल They are सकता like हूँ. bigger than rollers. लोग मनुष्य को भी बदल नहीं రోళ్ళ బండ सकते. కంటే పెద్దోళ్ళు. इंसान को बदलना Very difficult to बहुत move, मुश्किल- change. बहुत मुश्किल है हमको बदलना. For so many years coming, इतना साल से हम संगति में आ no रहे हैं. change. कुछ प्रकार का बदलाव नहीं है. But what he is filling with that heart? क्यों? दिल He में is क्या filling है? himself with evil, बुराई हो, indiscipline, indiscipline, carelessness, ungodliness, pride, jealousy, anger, lust. आलसी, जलसी, बुराई. हाँ होने दो, क्या होगा, क्या चलने दो, होने दो बोल के हम ऐसे बहुत केयरलेस से रह रहे हैं. What Bible says? क्या बाइबल क्या बोल The रही है? evil person, the bad person, एक बुरा आदमी only brings bad, evil out of his heart. अपने मन के बुराई के वजह से बुराई बात ही बोलते हैं, बुराई ही करते हैं. Comes evil, anger, गुस्सा आते हैं, screaming, shouting, fighting. फाइट करते हैं, लड़ते हैं. It shows what kind of tree you are. నువ్వు ఎలాంటి వ్యక్తివో అర్థమవుతుంది ఫ్రెండ్. प्रकार का पेड़ है तुम, अंदर क्या है वो दिखाते हैं. Because we know the tree by the fruit. क्योंकि पेड़ को उनका फल से ही हम We पहचान know the सकते हैं. person by the fruit which is bringing out. उनका जीवन में किस प्रकार का फल, किस प्रकार का काम कर रहे हैं, उनके वजह से हम समझते हैं कि मन में क्या है. You see here देखिए हम यहाँ पे क्या देखते हैं. in Proverbs 4th नीति chapter. वचन 4 में क्या देखते हैं. Proverbs 4th chapter. సామెతలు 4వ అధ్యాయం. नीति वचन 4 में हम क्या देखते हैं. My son, be attentive to my words. एक Incline your ear to my sayings. నా కుమారుడా నా మాటలను ఆలకింపు, నా వాక్యములకు నీ చెవియొగ్గుము. हे मेरे पुत्र, पिता का शिक्षा सुनो और समझ प्राप्त करने के में मन लगाओ. 21st verse. 21 वचन. Let them not escape from your sight. Keep them within your heart. నీ కన్నుల ఎదుట నుండి వాటిని తొలగిపోనీయకము, నీ హృదయమందు వాటిని భద్రము చేసుకొనుము. 20 में, हे मेरे पुत्र, मेरे वचन ध्यान धर के सुन और अपना कान मेरी बातों पर लगा. हालेलुया. Hallelujah. हालेलुया. See, when Israelites were going to the forest, wilderness, Israel అరణ్యము గుండా వెళ్తున్నప్పుడు ये इस्राएल के लोग मिस्र देश से आके वो अरण्य में जंगल में जा रहे थे. they came to a place called Mara. Mara అనే స్థలానికి వాళ్ళు एक వచ్చినారు. जंगल पे पहुंच गए. वो जंगल का नाम था मारा. क्या नाम था? मारा. What is the name? मारा. Mara. They were very thirsty. ఎంతో దాహంలో ఉన్నది వాళ్ళకి. बोला पानी नहीं तो बहुत प्यासे है. They wanted to drink water. थोड़ा पानी पीना, पानी चाहिए था. When they were drinking water, నీళ్ళు తాగుతున్నప్పుడు पानी को पीने समय water was very bitter. నీళ్ళు ఎంతో చేదుగా ఉన్నాయి. पानी ना बहुत bitter को क्या बोलते हैं आप लोग? खट्टा थे ना? कड़वा थे. पानी नहीं पी पाया. You like to drink bitter water? वैसा पानी पी सकते हैं क्या? हाँ? कड़वा Why? पानी नहीं पी सकते हैं. Why? क्यों? Because it tastes bad. Tastes Tastes bad. bad है. Okay. They started crying. वो लोग चिल्लाने लगे. We are dying here. हम मर रहे మేము हैं. చస్తున్నాం. हम यहाँ मर रहे We हैं. need water. हमको
నీళ్లు కావాలి. हमको पानी चाहिए। God said to Moses, तब परमेश्वर ने मूसे से बोला, मूसे से he showed one tree. एक पेड़ को ఒక दिखाया। చెట్టు చూపించాడు देखो దేవుడు. वहाँ एक पेड़ है, Cut the branch. वहाँ से एक చెట్టు కొమ్మను కట్ చేయమన్నాడు. डालिया को तोड़ो, And throw into the water. वो पानी में लेके वो నీడలో వేయమన్నాడు. पत्ते डाली लेके उस पानी में फेंक दो। And after they did that, वो मूसे ने वैसे ही किया। and they started drinking that water. मतलब लोगों से बोला फिर पियो आप पानी। That water became sweet. बहुत मीठा पानी बन गई है। हालेलुया, हालेलुया। अब तो How? पानी क्या The मिलेंगे? bitter water became वो कड़वा पानी कैसे? what answer? स्वीट, स्वीट, Look here. Look here. Bitter water became स्वीट। sweeter. बहुत मीठा बन गया ये पानी। What changed that water? वो पानी को क्या बदला? ఏది మార్చింది ఆ నీళ్ళని? कैसे पानी बदल गया ये टोलिए से? What changed that water? क्या कैसे बदल गए ये टोलिए? Come on. What changed that water? क्या हुआ? What happened? God said, put the branch परमेश्वर of ने the बोला, tree in that वो water. पेड़ का एक डाली लेके ये पानी में डाल दो। पानी तो अब मीठा बन गया। क्या The हुआ? branch changed the water. वो डाली बदल दिया क्या पानी The को? tree branch changed the वो water. पत्ते में कुछ था क्या? What changed the water? Huh? You see this friends? देखिए प्यारे मित्र, The branch वो डाली में वो पेड़ में ब्रांच में shows ये क्या दिखाते हैं? Jesus. यीशु मसीह को दिखाते हैं। पेड़ में वो क्रूस पे परमेश्वर। Hallelujah. हालेलुया। When Jesus comes into our heart, जब जीसस हमारा दिल में आ जाते हैं, हालेलुया। huh? When Jesus comes into our जब heart, जीसस हमारा दिल में आते हैं, what happens? क्या होता है? Some chemical reaction happens, कुछ right? केमिकल रिएक्शन वहाँ हाँ? होते हैं, कुछ रिएक्शन My बनते हैं। wife saying some property, what that? Properties of- Some properties. When Jesus comes into our heart, जब जीसस हमारा जीवन में आ जाते हैं, the bitterness वो कड़वा पूरा हमारा जीवन में जो कड़वा है, will हालेलुया, turn into sweeter. वो सब sweet. निकल के हमारा जीवन मीठापन से मीठा बन जाते हैं, हालेलुया। చేదు మనలో ఉన్న చేదంతా పోయి कड़वा पूरा తీయని స్వభావం మనలో నుంచి లవింగ్ నేచర్ वो गुस्सा మనలోకి వస్తుంది ప్రేయర్. गुस्सा करने की बुद्धि जाके चिल्लाने की बुद्धि निकल के एक मीठा नम्र अच्छा बुद्धि आ जाते हैं, हालेलुया। That's what God says here. वही परमेश्वर यहाँ बोल रहे हैं, Keep the word in the center of your heart. वचन को तुम्हारा दिल के सेंटर में रखना है, हालेलुया। నీ హృదయమందు వాక్యమును భద్రము చేసుకోమంటున్నాడు. परमेश्वर बोल रहे हैं तुम्हारे दिल के अंदर में मिडिल सेंटर में वचन को रखो। देखिए नीति वचन 4:21 में You see, word and Jesus वचन और both यीशु are बोथ एक ही है। one. वचन దేవుడు और యేసు ప్రభువు వాక్యము एक ही है। ఒకటే అని బైబిల్ చెప్తుంది वचन ప్రేయర్. और यीशु मसीह दोनों एक ही है, प्यारे मित्र, हालेलुया। John first chapter, यूहन्ना Yohan's एक, Varta. यूहन्ना एक, You read first verse. एक पढ़िए। John first and first verse. यूहन्ना एक। In the beginning was the Word, and the Word was with God, and the Word was God. ఆదియందు వాక్యము ఉండెను, వాక్యము దేవుని యొద్ద ఉండెను, వాక్యమే దేవుడై ఉండెను. देखिए यूहन्ना का सुसमाचार 1:1 आदि में वचन था और वचन परमेश्वर के साथ था और वचन परमेश्वर था, हालेलुया। Hallelujah. हालेलुया। Word was God. देखिए वचन వాక్యమే దేవుడై ఉన్నాడు. वचन ही परमेश्वर है, वचन परमेश्वर है, हालेलुया। Here he says here, यहाँ परमेश्वर keep the word in the center of your heart. यहाँ नीति वचन 4 में क्या परमेश्वर बोल रहे हैं? ये वचन को परमेश्वर को तेरा दिल के सेंटर में నీ रखो హృదయములో వాక్యమును భద్రం చేసుకోమంటున్నాడు. और वचन के सेंटर में, दिल के सेंटर में वचन को रखो, Hallelujah. हालेलुया। So when you keep the word means keeping Jesus in your heart. जब जीसस దేవుని వాక్యాన్ని పెట్టుకుంటున్నావు, ఏం పెట్టుకుంటున్నావు? దేవుణ్ణి పెట్టుకుంటున్నావు. जीसस को तुम्हारा दिल के सेंटर में, वचन को दिल में रखते हैं तो जीसस को रख रहा है, Hallelujah. हालेलुया। See that Mara bitter water कैसे turns कड़वा sweeter पानी- water. कड़वा पानी मीठा पानी बन गए। तुम्हारा जीवन में जो कड़वा सब है वो सब
निकल के मीठा बन I don't know what is coming out of your heart. तुम्हारे दिल से आज क्या निकल रहे हैं? Bitterness, कड़वा, lust, uncleanness, इच्छा, or words full of hatred, द्वेष, गुस्सा के full of बुरा शब्द, angry, गुस्सा, full of jealousy. जलसी से What is coming out? I don't know. निकल रहे हैं मुंह से। You need Jesus तुमको जीसस चाहिए to change your heart. और जीसस तुमको पूरा तुम्हारा दिल को मन को बदल देते हैं। हालेलुया Hallelujah. हालेलुया It says here, keep Jesus, keep the word in the center of your heart. बाइबल में लिखा है नीति वचन में वचन को तुम्हारा दिल का सेंटर में रखो। 22nd verse, 23 में they are life to those who find them. So Jesus gives life to those who find Him. नीति वचन में 4:23 में क्या దొరికిన వారికి ఎవరైతే యేసు ప్రభువుని పట్టుకుంటారో వారి హృదయంలో పెట్టుకుంటారో వారికి జీవము దొరుకుతుందట. ప్రేయర్. क्योंकि वचन जिसको मिलता है उनको जीवन मिलते हैं। हालेलुया Hallelujah. And they will find healing to all their flesh. వారి సర్వ శరీరానికి ఆరోగ్యం దొరుకుతుందట. वे उनके जीवित रहने का और उनके सारे शरीर के चंगे रहने का कारण होता है। हालेलुया Hallelujah. वचन से So if you find Jesus in your heart, हमारा ఈ दिल హృదయంలో యేసును గనుక నువ్వు పెట్టుకున్నట్లయితే को रखेगा, वचन को हमेशा रखेगा, वचन ध्यान करते वचन बोलते रहेगा तो you will find life तो जीवन मिलेगा। and हालेलुया healing to all your flesh. पूरा शरीर में चंगाई मिलेगा आपको। हालेलुया हालेलुया And 23rd verse, और तेरी keep your heart with all vigilance, far from it flow the springs of life. ఈ హృదయంలో నుండి జీవధారలు బయలుదేరును కాబట్టి అన్నిటికంటే ముఖ్యముగా నీ హృదయమును భద్రముగా కాపాడుకొనుము. सबसे अधिक अपने मन को रक्षा कर। हालेलुया क्योंकि जीवन का मूल स्रोत वही है। हमारा मन को हम रक्षा सुरक्षित करना है बच्चे लोग। Hallelujah. हालेलुया Keep your heart हमारा दिल को with all diligence. Protect your heart. Guard your heart. परमेश्वर को रहे तुम्हारा दिल को तुम्हारा मन को सुरक्षित रखो हालेलुया Why? क्यों सुरक्षित रखना है? Jesus living there. जीसस యేసు ప్రభు అక్కడ ఉంటూ ఉన్నాడు. तुम्हारा दिल में कौन है? जीसस है। हालेलुया All that is needed for you comes from Him. जो भी तुमको चाहिए वो सब जीसस से आते हैं। हालेलुया From where comes? जो भी तुम्हारे जीवन में चाहिए तुम्हारा पूरा जरूरी All the wisdom that is needed for देखिए you. हमको पढ़ाई करने के लिए सुनो अच्छा तरह सुनो हाँ? ज्ञान चाहिए बुद्धि चाहिए किससे आते हैं? ये सब जीसस से आते Training children today for exams. हैं। Day and night, study. हम बच्चों से बोल रहे हैं हाँ? पढ़ो एग्जाम आ रहे हैं पढ़ाई करो Don't come to prayer. प्रेयर में नहीं हो Sit in the house. घर में पढ़ के Go बैठ study. पढ़ो But dear friends, देखिए प्यारे मित्र Jesus, यीशु मसीह He has all the wisdom. बाइबल में लिखा है जीसस में है सारा बुद्धि ज्ञान All the wisdom dwelling in Him. बोले ये है बाइबल में लिखा है कोलोसे में है జ్ఞానము సమస్తమైన జ్ఞానము యేసు ప్రభులో ఉన్నది. सब Praise God. प्रकार का ज्ञान और बुद्धि का मूल स्रोत जीसस है। And He should हालेलुया। dwell in you. जब जीसस हमारे जीवन में है उनका वचन हमारे जीवन में है When He dwells, आते हैं बुद्धि आते हैं ఆయన నీలో ఉన్నప్పుడు जब जीसस हमारे जीवन में रहते हैं हमको He बुद्धि gives ज्ञान all the wisdom needed जो for भी you. एग्जाम में चाहिए जितना बुद्धि जितना ज्ञान चाहिए पूरा हमको मिल जाता है। हालेलुया Hallelujah. हालेलुया So dear friends, इसीलिए प्यारे मित्र here Bible says, यहाँ बाइबल बोलते हैं keep your heart with all diligence. तुम्हारा दिल को पूर्ण बहुत ध्यान से सुरक्षित रखना है। అన్నిటికంటే ముఖ్యముగా నీ హృదయమును భద్రముగా కాపాడుకొనుము. सबसे अधिक हम तुम्हारा दिल को तुम सुरक्षित रखना है मन को सुरक्षित रखना है जो चाहिए बुराई सबको मत देखना। हालेलुया Recently, yesterday, कल के दिन in Mysore, they caught one leopard. ఒక leopard పట్టుకున్నారు నేను మైసూరు. देखिए मैसूर में एक चीता को पकड़ लिया चीता 1 month back, they entered one Infosys campus. Infosys campus లోకి ఎంటర్ అయింది. ये एक महीना के
very big campus. बहुत बड़ा कैंपस है। From there it went to one RPA office. అక్కడి నుంచి వేరొక ఆఫీస్కి వెళ్ళింది, వేరొక वहाँ campus से లో. एक पुलिस का वो उनका ऑफिस में चले गए। वो चीता मालूम है सबको? चीता। From 1 month, एक महीने the forest people trying to catch that. ఒక నెల నుంచి పట్టుకోవాలని చూస్తున్నారు. जंगल का लोग बहुत कोशिश कर रहे थे। When the leopard is moving here somewhere, जब चीता यहाँ वहाँ चल रहे हैं तो can you sleep peacefully? सो सकते हैं क्या? हम शांत से रह सकते, कभी आते हैं किसको Can you मारना go है? nicely like this? हम वॉकिंग करके अच्छा तरह चल सकते हैं क्या? काम में Anyone? स्कूल में कॉलेज में हम जा सकते हैं क्या? हमेशा हम करते रहेंगे, कब आएंगे? कब 200 people 200 लोग trying day and night 200 to catch that leopard. 200 మంది రాత్రి పగలు పనిచేస్తున్నారు క్యాచ్ పట్టుకోవడానికి. पकड़ने के लिए दिन और रात कोशिश कर रहे हैं। And they put so many cages everywhere. सब ఎక్కడ పడ్డారు బోన్లు పెట్టారు केज పట్టుకోవడానికి. रखे हैं उसको पकड़ने के लिए। And finally after 1 month, एक महीने के बाद अंत में it came to eat one dead dog in the cage. ఆ కేజ్ లో పెట్టినటువంటి చచ్చిపోయిన కుక్కని తినడానికి వచ్చింది. एक कुत्ता मरे हैं वो केज में उसको खाने के लिए When आया। it entered into the cage, वो केज में जब घुसा the वैसे cage closed वो shut. केज वो क्लोज हो गए। You see this friends? देखिए प्यारे मित्र, Everybody are alert. सब लोग ध्यान से कहाँ है ये चीता? इसको पकड़ना है नहीं तो हमको मार डालेगा। Those who are working there वह काम जो कर रहे हैं are very careful, carrying guns with them. हमेशा गन लेके जा रहे हैं, कभी चीता निकलेगा But they don't know when, how the leopard will come and attack them. They don't क्योंकि know. कब चीता आएगी कब उनको अटैक करके खा लेगा वो नहीं जानते हैं। ఎట్లా ఏ విధంగా వచ్చి ఉన్నది పడతా చంపేస్తా తెలియదు. कब आएंगे कब उस पर गिर के खा लेंगे वो नहीं लोग नहीं जानते So हैं। same the difference. शैतान भी वैसे The Bible says here, बाइबल बोलते हैं you must keep your heart. शैतान You हमें must guard your heart. हमारा दिल को हमारा मन को Diligently. खराब करने के लिए उनको धंधा करने के लिए देख रहे हैं। लेकिन हम ये लोग कैसे ध्यान से रहते हैं? हम भी बहुत ध्यान से हमारा मन को हमारा दिल को हम सुरक्षित रखना है। Devil is a leopard, like a leopard. ये चीता Dayton ఒక leopard లాగా పనిచేస్తుంది. बाइबल बोल रहे हैं वो एक गर्जन करके सिंह जैसे घूम रहे हैं। Leopard where will attack? लेपर्ड चीता If किसको they see attack- us, where will attack us? हमको देखेगा तो వాళ్ళు कहाँ- చూసినప్పుడు ఎక్కడ అటాక్ कहाँ చేస్తారు? अटैक करेगा लेपर्ड? हाँ? Huh? चेस्ट Neck. हार्ट Okay. Anywhere in our body. कहाँ भी फर्स्ट हम మన దేహంలో ఎక్కడైనా అటాక్ చేయొచ్చు. कहाँ भी हमको उनको मिलते हैं Right? उसको पकड़ लेते हैं। Right? राइट? But the devil, शैतान where will attack? कहाँ अटैक करते हैं? माइंड हाँ? हार्ट। Bible says here, यहाँ बाइबल बोलते हैं guard your heart. तुम्हारा दिल को मन को क्या देख रहे हो? Guard your heart. उसको सुरक्षा को बुराई मत देखो फोन पे। అన్నిటికంటే ముఖ్యముగా నీ హృదయాన్ని కాపాడుకోమంటున్నాడు. दिल को सुरक्षित रखना है। जो भी आते हैं सब बुराई नहीं देखना। The devil is क्योंकि जब मन खराब होते हैं दिल खराब होते हैं roaming hither and there शैतान यहाँ वहाँ घूम रहे to हैं। devour. वो किसको मैं खा लूं बोल के गर्जन करके घूम रहे If हैं। you are not watchful, तुम ध्यान से जाग के उठ के प्रार्थना नहीं करेंगे तो if you are not careful, तुम ध्यान से नहीं रहेंगे तो if you are not diligent, तुम श्रद्धा నువ్వు से नहीं జాగ్రత్తగా లేకపోతే, if you are careless, నువ్వు అజాగ్రత్తగా ఉంటే, जो होगा होने दो बोल के तुम छोड़ देगा तो the devil will come and attack you शैतान आके तुमको अटैक करेंगे like a प्यारे। leopard. एक चीता जैसे It will kill you also. मार भी डालते हैं हमको। Already you are under the attack of the devil, हमको शैतान अटैक कर रहे हैं। attacking your family, हमारे परिवारों को हमारे attacking your बच्चों को, children. हमारा कितना सारे कार्य का अटैक but you are not confessing, you are not repenting. लेकिन हम उसको हम ध्यान देके नहीं देख रहे If you हैं। don't repent, देखिए हम पछतावा पड़ के वो बुराई सबको लेके Finally it will फेंकेंगे, kill you. नहीं तो नहीं फेंकेंगे तो अंत में हमको मार डालेंगे। the Bible says here, बाइबल यहाँ बोलते हैं if you keep your heart with all diligence, ध्यान से ये बुराई मेरे मन में नहीं चाहिए।
Out of your heart flows the springs of life. जीसस ने बोले हमारा दिल के अंदर से जीवन का जल बाहर నీ आएगा హృదయంలో నుంచి జీవధారలు బయలుదేరినట్టు दिल के ప్రేరణ. अंदर से क्या आएगा जीवन का जल यहाँ देख रहे बच्चे Hallelujah. हालेलुया And God has given us few examples here. यहाँ परमेश्वर दो तीन The उदाहरण devil can attack you few ways. దెయ్యము కొన్ని మార్గాల ద్వారా నిన్ను అటాక్ చేయొచ్చంట. शैतान थोड़े मार्गों में आके तुमको अटैक कर सकते हैं One, एक क्या है through your crooked speech, हमारा बुरा devious talk. हमारा बुरा शब्दों से शैतान जब हम बुरा शब्द बोलते हैं शैतान आके हमको अटैक कर सकते हैं Bible says here, बाइबल बोलते हैं put away लेकिन from your crooked speech, चार में क्या लिखा है बाइबल में perverted ये बुरा words. शब्द बुरा बातें मुंह से नहीं निकलना इसको फेंक दो Perversion. बच्चों को हम शब्द देते हैं हम Perversion. देते हैं दूसरों को गालियां देते हैं Perverted life. बुरा शब्द बोलते When हैं husband is there living with another man, पति को छोड़ when wife is there living with another woman, के छोड़ के दूसरे की बीवी से जाना that's a perverted life. वो सही नहीं है प्यारे The मित्र devil can enter you, attack you through that way. आके हमको अटैक कर सकते हैं And Bible says here, और यहाँ put बाइबल away that life, उस तरह का जीवन को put away crooked life, बुराई को छोड़ perverted दो life, और बुरा शब्द को बुरा जीवन को छोड़ दो a devious talk, corrupt talk, बच्चे भी कितना बुरा शब्द बोलते corrupt हैं words. बुरा शब्द बोलते हैं Put away बाइबल बोल रही है इन सबको निकाल दो फेंक दो ये नहीं चाहिए आपको and keep your eyes, see that looking directly. और आंखों से ना बुरा नहीं देखना So devil can enter even through your eyes. उससे बुरा शब्द से बुरा जीवन से शैतान आ सकते हैं आंखों से भी शैतान अंदर घुस सकते हैं And even devil can enter through your feet. हमारा पैर हम कहाँ जा रहे हैं बुरा जगह पे जा रहे हैं तो So वहाँ where you are going, कहाँ जा रहे with हैं whom you are किससे sitting, हम घूम रहे with हैं whom you are talking, किससे हम क्या with बात कर whom रहे you हैं are going, किससे हम चल रहे हैं even through that devil can उससे भी enter. शैतान अंदर घुस सकते हैं प्यारे मित्र And 27th और verse, 30 वचन में even the devil can enter into your life through evil. बुराई से भी अंदर आ सकते हैं बुरा दुष्टात्मा So turn your foot away from evil. इसीलिए वो बुरा जगहों में मत जाना నీ పాదములు కీడులను దూరముగా जहाँ తొలగించుకోమంటున్నాడు. बुराई होते हैं सब प्रकार का व्यभिचार ड्रग्स वो सब जगह से हम नहीं जाना So dear friends, इसीलिए प्यारे मित्र the devil always शैतान हमेशा है trying to attack your हमको heart अटैक करने के लिए देख रहे हैं प्यारे and to bring bitter, और खड़वा bitter fruits, हमारे जीवन को खड़वा bring खड़वा फल लेकर sorrow, sickness, curse, poverty into your life. हमारा जीवन को भरने के लिए देख నీ रहे हैं జీవితంలోనికి కన్నీళ్లు, దుఃఖము, వేదన, రోగము, దరిద్రము, శాపము తీసుకుని రావడానికి దేవుడు ప్రయత్నిస్తూ ఉంటుంది. वहाँ छोड़ देते हैं जब वहाँ हम बुराई में रहते हैं उसके बाद दुख आंसू समस्या लेकर आते हैं हम रो के बैठ जाते So हैं you need to guard your heart. वैसे नहीं होना हमारा जीवन में इसीलिए प्यारे मित्र हमारा मन को हमारा दिल को हम रक्षा करना है Let us pray, dear हम children. प्रार्थना प्रार्थना करेंगे చేసుకుందాం. प्रेयर करेंगे हालेलुया Guard your heart with all diligence. हमारा दिल को रक्षा Out कीजिए of it flows rivers, springs of life. అన్నిటికంటే ముఖ్యముగా నీ హృదయమును భద్రముగా కాపాడుకోమంటున్నాడు దేవుడు. దానిలో నుంచి జీవ జల ధారలు ప్రవహిస్తాయి. Keep the word, keep Jesus in the center of your heart. Bible says, యేసు ప్రభు ఇదిగో అన్నిటి నీ హృదయములో దాచిపెట్టుకోమంటూ ఉన్నాడు. If you find Jesus in your heart, you will find life, you will find healing in your body. నువ్వు దొరికిన యేసు ప్రభు దొరికిన వారికి జీవమును, వారి సర్వ శరీరానికి ఆరోగ్యము దొరుకుతుందని బైబిల్ చెబుతుంది. The good tree, the tree will be known by the fruit. చెట్టు తన యొక్క ఫలములను బట్టి తెలియబడుతుంది. The good fruit
will bring forth good fruit. Good tree will bring forth good fruit. The bad tree will bear bad fruit. మంచి చెట్టు మంచి ఫలములు ఫలిస్తూ ఉంటే చెడ్డ చెట్టు చెడ్డ ఫలములను ఫలిస్తూ ప్రియులారా. సో హౌ వాట్ ఫ్రూట్ యు ఆర్ బేరింగ్, నువ్వు ఎలాంటి ఫలములు ఫలిస్తూ ఉన్నావు. లెట్ us pray. Hallelujah. Gracious Father, help us, Lord. Help us not to bring, not to bear